हजरिया घुमा के अरवा फेंक छौड़ी नाची कैसे देख नमरिया घुमा के अरवा फेंक छौड़ी नाची कैसे देख पैसे के भूखाइल छौड़ी बाड़ी सनहरे पैसे के भूखाइल त बाड़ी सनहरे करे हजरिया घुमा के अरवा फेंक छौड़ी नाची कैसे देख नमरिया घुमा के अरवा फेंक छौड़ी नाची कैसे देख डीजे मिठू नमरिया घुमा के अरवा फेंक राजा पटसोनी छौड़ी नाची कैसे देख नाची कैसे देख presented by Lovely Films Production नाचेली सकूदेली सब बॉडी झका झोर के भोरे पन मरी छौड़ी ले जाली सब टोर के हाय हाय नाचेली सकूदेली सब बॉडी झका झोर के भोरे पन मरी छौड़ी ले जाली सब टोर के मांगेली सा गाड़ी काटावावेली सचे मांगेली सा गाड़ी काटावावेली सचे करे हजरिया घुमा के अरवा फेंक छौड़ी नाची कैसे देख नमरिया घुमा के अरवा फेंक छौड़ी नाची कैसे देख डीजे मिठू राजा पटसोनी छौड़ी नाची कैसे देख आप सुन रहे हैं अमित पटेल की आवाज में पैसे ला करेली सोनाचे खाती छावरे देख के नमरी देखो कैसे आई एकरा तावरे सुना पैसे ला करेली सोनाचे खाती छावरे देख के नमरी देखो कैसे आई एकरा तावरे अरे कईगो के त पागल कैलस कईगो के करे कईगो के त पागल कैलस केतना के करे करे हजरिया घुमा के अरवा फेंक छौड़ी नाची कैसे देख नमरिया घुमा के अरवा फेंक छौड़ी नाची कैसे देख पैसे के भूखाइल छौड़ी बाड़ी सनहरे पैसे के भूखाइल त बाड़ी सनहरे करे